नाज़रीन मां हिन वक़्तु मौजूदु आहियूं बाकोस शहर में, जिते साफ़िन पारां शहीद नूर लंजवाणी जी कातलनि जी गिरफ़्तार लाइ एजाज़ी मुज़ाहिरो कयो वियो। अचो उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं, उनजो छा चवणु आहे। दोस्त नूर लंजवाणी खे बेदर्दी सां क़तल कियो वियो। उन जा कातिल जेके आहिनि हिन वक़्त ताईं आज़ादु आहिनि। पुलिस शहीद नूर लंजवाणी वारे मामले खे कमाई जो ज़रियो बणाए छॾियो आहे। असांजो धुरियुनि खां ख़ासि करे DIG लाड़काणे खां SSP जैकबाबाद खां मुतालबो आहे त शहीद नूर लंजवाणी जे क़तल केस में जेके घुर्बल जवाबदार आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार कियो वञे। साफ़ी शहीद नूर लंजवाणी खे बेदर्दी सां क़तल कयो आहे ऐं उनजो हिकिड़ो जवाबदार एहसान उनखे बालखानी खे गिरफ़्तार कयो आहे ऐं उनखे ॿिन्ही महीननि खां बाद उनखे उन ते कर आहिनि, उहे आज़ादु घुमी रहिया आहिनि। असांजो मुतालबो आहे SSP जैकबाबाद खां, DIG लाड़काणे खां, IG सिंध खां तंहिंजे जेके जवाबदार आहिनि उनखे जल्द गिरफ़्तार कयो वञे। वॾे अरसे खां वठी हिकु नौजवान ऐं गभरू सहाफ़ी नूर लंजवाणी खे जंहिंखे बेदर्दी सां क़तल कयो वियो ऐं अॼु ताईं ग़ालिबन 4 खां 5 महीना गुज़री चुका आहिनि। उनजे क़तल जो अञा ताईं फ़ैसिलो कोन थी सघियो आहे ऐं उनजे जेके उनजा कातिल आहिनि उनखे गिरफ़्तार करे उनखे कैफ़िर किरदार ते पहुचाइणो वियो आहे। छा सम्झो असां हिन मां? असां हुकूमत खां इहो मुतालबो कयूं था जेसिताईं तव्हां अमन अमान कीअं क़ाइमु कराईंदो? जिते इंसाफ़ जे तक़ाज़नि खे पूरो न कयो वञे उते अमन ऐं अमान जो क़याम मुमकिन ई कोन्हे। असां ऐं भाऊ खोसो या जेके शहरी आहिनि ऐं उनखे अलावा ओवरऑल सॼी सिंध इहो मुतालबो घुरे थो त जेके नूर लंजवाणी समेत जेके बि क़तल थी चुका आहिनि उन्हनि जे कातिलनि खे गिरफ़्तार करे कैफ़िर किरदार ताईं पहुचाइनि। असांजो सहाफ़ी नूर लंजवाणी खे दिलमुराद थाणे ॾाढो बेदर्दी सां क़तल कयो वियो आहे। उनखे वॾो अरसो थी वियो आहे। अफ़सोस सां चवणो पए थो त वॾे अरसे बावजूदि बि असांजो सहाफ़ी दोस्त जा जेके कातिल आहिनि उहे आज़ादु घुमी रहिया आहिनि। मां तव्हांजे तवसुस सां हुकूमत पाकिस्तान खां, हुकूमत सिंध खां, IG साहिब खां, DIG साहिब खां, SSP जैकबाबाद खां मुतालबो करियां थो पियो त नूर लंजवाणी जे कातिल आहिनि उनखे बिरादरी खे गिरफ़्तार करे कैफ़िर किरदार ते पहुचाए वञे ऐं सहाफ़ियुनि में जेको बेचैनी आहे उन बेचैनी ख़तमु कयो वञे। सहाफ़िन ऐं शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। उनजो चवणु आहे त शहीद सहाफ़ी नूर लंजवाणी जे कातिलनि खे बिना दर गिरफ़्तार कयो वञे। IG सिंध ऐं DIG लाड़काणे को मुतालबो कयो त बिना दर गिरफ़्तार कयो वञे। सागर अली सनाबी, जैकब न्यूज़, बाऊ खोसो।